का फायदा होही? न एक ठन प्रसाद के तुंहर से मोला वो रहे। अरे, ए दनिस मिलही। ए दनिस मिलही। ए दनिस मिलही। हाँ। प्रसाद घरो घर बांटबो, खीर बांटबो, पूड़ी बांटबो। चल, चल, चल। मैं चंदा लेना तो छोटे से गणेश ला बैठा दे रहे, इतना बड़ ला। तो ओ समय तैं 20 रुपया धरा रहेस हमन ला। हाँ? हाँ, ये समय 10 फीट के। अब पैसा कौड़ी कतना बचिस हे, थोड़ा घरो तरफ। अबे, हाँ? साले, हाँ? स्कीम ला मैं बताएंव, अब पैसा कौड़ी के बात करथस बे। चल दाई, चल दाई, टमाटर अउ का कथे लहसुन अउ मिर्चा के चटनी पीस देथंव। काम जाए के तो टाइम हो गे हे, काम म जाए के। खाना ह बन गे, सब्जी तो नहीं हे कुछु, अच्छा त काला बनाहूँ? ए वो जाने वाली आना ले ले तैं सेवाद। तें हा काय करत हस ओ? काय करत हंव? चटनी पीसत हंव। चटनी पीसत हस? हाँ। त मैं चटनी संग भात ला खाहूँ ओ? चटनी संग भात ला नहीं खाबे त काला खाबे? भात ह। अरे दादा, कहीं बढ़िया बढ़िया साग वाग, आलू, गोभी, भांटा, टमाटर, ये सब चीज मिलके रांधना चाहिए ना तोला। त साग नहीं हे त काला रांधिहंव मैं हा? मैं मर गया भगवान। ले दादा, मैं दोपहर में खाए बर आहूँ ना, दोपहर में आहूँ खाए बर। हाँ। ते चटनी उटनी पीस के रख दे, मैं जात हूँ काम में, जात हूँ, मोर टाइम हो गया है। त बन गे तो हवय त। अब भाई ये का बन गे, 9 बज गे हे, सेठो चिल्लात हे, हाँ, अधिक जान टाइम पे टाइम कर डलेस कहिके, त मैं निकलत हूँ, मैं नाश्ता पानी कर लूँ, ते चटनी वटनी पीस के बढ़िया रख, दोपहर में आहूँ त मैं खा लूँ, हाँ। त कहाँ तैं ओती बर जाबे त? अरे त काम धंधा नहीं करूँ त हमर पेट ला कोन भरही पगली? हैं? बिल्कुल भोकरी के तर के हस वो। चल, टाइम हो गे, मैं जात हूँ। ओखर लुठुरे लुठुर घुमाइस हे, ए घर ले ओ घर, ए घर ले ए घर। कहीं साग ह नहीं हे, काला रांधिहंव मैं ह, साग ला चेता के गे हे, रांध के रखे रहिबे, रांध के रखे रहिबे। मैं यहाँ तक हाँ खाली लटरे लटर घुमाइए जो बूता रहिथे ओखर, अउ कुछ ओखर बूतेच नहीं हेवय। ए, साले का काम बूता करबे, साले समझे में नहीं आवय। तो साले काम ह धंधा ले मंदा हे, अउ डौकी कहिथे खेत चल। हैं? कोन ह खेत जाही गा? साले निंदई कोड़ई मोर समझ में नहीं आवय। करगा चिन्हाही मोर सो। साले करे जाए तो करे जाए, का करे जाए समझ में नहीं आवय साले ह। अब कोनो दिखबो नहीं करत, आवत जावत। अरे, अ भैया, जयराम गा। अरे, जयराम, जयराम। अरे, जाथस भैया? अरे, भई गे रे भैया, 9 बज गे, जल्दी जल्दी मैं काम में जात रहेंव गा। का काम में जात हस गा? अब भई गे रे दादा, रेजा कुली काम ताय रे भैया, पानी गिरिस ते छुट्टी हे, नहीं गिरिस त काम धंधा लगिस रे भैया। त ठेकेदार फोन लगाए रहिस हे। हाँ। आज बढ़िया धूप उप निकल गे हे। हाँ। त काम धंधा कर लूँ किहिस, त मैं काम में जात हूँ रे भाई। त भैया, ओए। मोरो बर मिल जाही का गा काम? चल बे, बेकारी आदमी ल काम धंधा मिलही यार? हैं? अरे बेकारी आदमी ल कोई काम धंधा मिलही यार? एको ठा होही त। अरे नहीं हे भैया, तोर बर काम धंधा नहीं हे, मैं जात हूँ। चल हट गा। ए का साले दूसर के गुलामी करे ल जाथस? मैं एक ठो तरकीब सोचे हूँ। काय तरकीब हे बेटा? अरे दूसर के काम करे नहीं लगय। हाँ। अउ घर में साले एकदम सुख से तैं मुर्गा दारू सब चीज खा पी सकत हस। रोज? रोज। वो तब पैसा कहाँ लाही रे? मैं बतात हूँ ना, आइडिया लगा। कैसे, काय आइडिया हे रे? देख, अभी का चलत हे, सीजन का चलही? गणेश पर्व के सीजन चलत हे अभी। अभी गणेश पर्व के सीजन चलही। हाँ। त उही बैठारबो कहिके ना। हाँ। अपन सब मोहल्ला में। हाँ। 100, 200, 500, 1000, 1500, 2000 लेबो। हाँ। जेब अंदर। पीबो खाबो ऐश करबो। त? अरे बताएस यार दिमाग। त सुन ना। हाँ। आज से नहीं। हाँ। ये काम ला ना, हाँ, हाँ। काली जुआर से ओके करबो। हाँ, हाँ। अउ चंदा अतिक बाई अतिक के मनात हन, सब अंडाल पंडाल दुनिया भर डीजे फीजे एक सवाई जेड ले बोल देबो। 40-50 हजार खर्चा ही की दे। अउ सब पैसा ला हमन दोनों कोई धर लेबो। धर लेबो, पीबो खाबो ऐश पानी करबो। एक काम कर ना भैया। ओए। मैं कल से ना, हाँ। पेन कापी लेके पहुंचत हूँ। हाँ। अउ तहूँ यही अड्डा में आ जा। चल चल, देख, लेकिन कोई भनक नहीं लगना चाहिए बेटा। कोई नहीं बतान, कोई नहीं बतान। अब मूर्ति वूर्ति पूछी ना तो लंबा सफर फेंकना जरूरी है। चल ठीक है, ठीक है। तो पेन कापी धरबे। हाँ। अउ ते चौक तरफ आबे काली। ठीक है भैया। ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ। काम बन गे जुगाड़। ले न बता, हैं? मैं ए मेर आ घले हंव, अउ अभी तक ले ढोल ढोल भैया नइ आय। पेन कापी ल धरे बइठे हंव। अरे जयराम भैया। जयराम भैया, अरे पेन कापी धरेस या? ए, देख नाने हंव। त सुन ना। हाँ। बताएन तिही दिमाग से काम करबो, वही आइडिया से। अउ सुन ना भैया, वही। एक काम करथन, हाँ, हाँ। पहिली दो घर ला मांगथन, काबर मोटा रकम देथे हर साल के। हाँ। त अइसे का? ओ सोनू का? हाँ। चल ओकरे जगह। चल, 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 चल। ले चल। भैया, ओ भैया। कोन आ गा तुमन? अरे, जयराम भैया। हाँ, बतावा गा। भाई के, हमू मन आए रहेन, आपे कर आए रहेन। का चीज बर? वो का हे, अभी काय चलत गा? ये दे। गणेश गा, गणेश बइठही अभी। हाँ। सालो तुमन चंदा लेहा त छोटे से गणेश ला बैठा दे रहे, इतना बड़ ला। तो वो समय त 20 रुपया धरा रहे हमन ला। हाँ? हाँ, ये समय 10 फीट के मूर्ति आत हे। हाँ। डीजे आत हे, माइक आत हे, साउंड आत हे, समियाना लगही। ये सब चीज के व्यवस्था करे हन भैया। सब आही मतलब? हाँ, पूरा एकदम चकाचक दिखही चौक ह। हाँ। ले भाई, लिख 50 रुपया। बड़ा तमाशा हे गा, अतेक बड़ गांव के गौंटिया, 50 रुपया का मोला सर, मोर नाक कट जाए, माँ कसम। अरे नहीं भैया, जब 10 फीट के मूर्ति आत हे, डीजे मीजे, समियाना सब चीज ला करे हन। सुन भैया, एक काम कर, हाँ। न तोर, न मोर। हाँ। 251 रुपया दे। हाँ। 50 लेना यार। अरे नहीं पोसाय नहीं भैया, पोसाय नहीं। नहीं पोसाय। ले मोरे में ले ले, 50। अरे नहीं, बात ला बोल। ले। 250 रुपया दे। लिख, लिख। एक सौ बड़े साल बड़े गणेश से बिठा गए, ठीक है? हाँ। नाम बता, नाम। नाम बता। सोनू लिख दे भाई। देना बे, पैसा देना। धरे उनका। सोनू अउ आगे पीछू। बस सोनू लिख दे भाई। सोनू। ठीक। सोनू। हाँ। भैया? हाँ। बड़े गणेश बिठा दिया, ठीक है? बढ़िया दर्शन करे बर आबे भैया, सेंट सीधा उदा, अगरबत्ती, हूम जग। डीजे लगही। सब चीज सब लगना चाहिए भाई, ठीक है? एकदम चकाचक। कोई कमी नहीं होना चाहिए। अरे नहीं, हमारे, चल, चल भैया, चल। चल। 250 रुपया। भैया, चला यहाँ। चल, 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 चल। भैया, ए भैया। ए, जयराम भैया, आओ ना, आओ ना, आओ ना, आओ ना। ए भैया। अरे आओ तो। ए, आओ, इधर ना आओ, आओ। भाई, ये गणेश चंदा बर आए रहेन भैया, मोहल्ला में गणेश रखत हे। अच्छा। गौठान का। मस्त डीजे आही, कोन आनबो, माँ कसम मजा आ जाए। तो एक काम कर, हाँ। 2051 रुपया दे दे। भाई, 2051 रुपया नहीं दे सकंव मैं। ए भैया, निपट। ता कतना देबे जी? 200 दे भाई। अरे, काय करबे गा? गरीब आदमी चूरथे त खाथे। हाँ। हाँ, मैं जानत हूँ। ये चल लिख, नाम बता। केजू राम। हैं? केजू राम लिख ले। आगू पीछू। दे पैसा दे भाई। ए ले, दे। हाँ। ये चल लिख दे रे। आई। केजू राम। भैया, एला मोला देना। हाँ, ले चल। पैसा धरथे। हिसाब तिही देबे। केजू राम मारकंडे। हाँ, चल, ठीक है भैया, चलत हन। चलो। चल, चल, चल। ये सुन ना यार, का भैया? मोला एक चीज समझ नहीं आत यार। कैसे? ये गांव में पासिद में, हाँ। अरे गणेश चंदा ला ऐसे ऐसे मड़ात हन, अतना अतना फीट के किथन, हाँ। आदमी ला विश्वास नहीं होय, 100-50, 100-50 देथे, अउ मोटा रकम नहीं मिलत हे यार, का करबो यार? सुन ना भैया। ओए। एक झन सरपंचिन। सरपंचिन? उप सरपंच ओकर डौकी का। हाँ, हाँ। अउ उप सरपंच ऑफिस चल देथे। हाँ, हाँ। वो अकेला होही घर में। हाँ, हाँ। ओ ह दिही मोटा रकम। ऐसे का? एक घा जाके देखथन उकरे घर। चल भला। 40-50 हजार हो जाए, 25-25 हजार तो बांट लेबो। हाँ, ऐश पानी करबो। एक एक महीना के खर्चा पानी चलही। अरे वाह, वाह। ओकर बाद दुर्गा चंदा आ जाए। हाँ, सरपंच घर पहले ही जाबो। चल, ले, चल, चल। भैया, ये देख, काम कर, चल तू। ए, सरपंचिन, ए, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सरपंचिन हे का? ए, उप सरपंचिन। हाँ। ओ, कहाँ लगा है? आपे मन करा आए रहेन। का काम रहिस हे? ओहो, तहूँ नहीं जानस, अभी सीजन काय चलत हे? अभी तो रक्षाबंधन ह गइस हवय। गणेश नहीं गणेश नहीं बैठे हो? हाँ, गणेश बैठी हवय। ता अगले साल तो छोटे कुन रखे रहेन गणेश ला, अउ गांव वाले के मन में नहीं आइस, ता हमू मन खर्चा करइया हन, जो आज जैसे देथे, लेथे, उसने ढंग के खर्चा पानी करथन। त ये साल 10 फीट के ऑर्डर दे हन गणेश। 10 फीट के? 10 फीट के ऑर्डर दे हन, डीजे लगाहन, समियाना लगाहन। हाँ। अब लेन तिही बोल देबे ना रे। तहूँ सरपंचिन, तहूँ नहीं समझे। ओती ना, उप सरपंच भैया मिले रहिस ना गा? हाँ, हाँ, हाँ। त ना, ओह कहिस हे, मैं ह चिल्हर नहीं रखे हंव गा, त घर म जाके ले लेबे कहिथे। हाँ। त काय मोटा रकम देथे हर साल। तेकर से त बोलत हन वो। हर साल तो मोटा रकम देथे, हाँ। लेकिन तुमन ह दितकी जान जान गणेश ला ला के बैठार 10 फीट के साल। ये साल 10 फीट। 10 फीट के हे। 10 फीट के बैठार हे, तेमा मोर का फायदा होही? न एक ठन प्रसाद के तुंहर से मोला ओर हे। अरे, ए दानिस मिलही। ए दानिस मिलही। ए दानिस मिलही। हाँ। प्रसाद घरो घर बांटबो, खीर बांटबो, पूड़ी बांटबो। चल, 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 लिख रे। बांटा ना? ले, हाँ। नाम ले, 50 रुपया लिख दे। ए दाई। त कतका, का 50,000 दंव तुमन ला? सुन ना भौजी, हाँ। कहूँ हे एकदम पैसे बेचा के 50 रुपए की। त कतका कहाँ? 501 कहि देन त एक काम करा, हाँ। 51 रुपया लिख दे, ओखर ले 1 रुपया ज्यादा नहीं दे सकों भाई, ये ले धरा तुम्हार चंदा ला, धरा। ले चल लिख दे यार। लिख दे, लिख दे, 50 रुपया लिख दे। सुन ना भाई, का नाम हे? मोहनी। मोहनी लिख। सुन ना, हाँ। 50 रुपया लिखा गे तोर नाम से, हाँ। काबर हमन ह मर्द के लिखत हन, हाँ। अउ लड़की के नहीं लिखत हन, हाँ, त तोर पति के नाम से दे देना। हाँ। पति के नाम से अलग से दोगा? हाँ, हाँ। वाह रे, दिमाग खराब लेगा, 200 ले ले। पुण्य काम हे वो, पुण्य काम हे। पुण्य काम हे। अब अगर प्रसाद नहीं आइस ना बेटा, तब फिर बताहाँ तुम दोनों को। हाँ, हाँ, चल ठीक हे ना। आही, आही, आही। अक्षय लिख ले। हैं? अक्षय धाम। अरे, त जान रहे थे? हाँ, तारे जाना था रे। अरे, अक्षय कुमार धाम। धाम। हाँ। अउ मानिकपुरी लो। ले, नहीं, के मत, ले जाथन ना, ठीक हे सरपंच जी। चल, चल, चल। हाँ भैया। हाँ? कैसे लगिस मोर स्कीम? माँ कसम भाई। हैं? तोर स्कीम जो फंसाएस ना बाद में। हाँ, हाँ। मोला सदा सुखी। अरे भैया, हाँ? मैं जो बोलूँ, हाँ। वो सत्य है भैया। अउ वास्तव में यार, एक चीज देखे ल जरूर मिलिस भाई, गांव में तोर चाहने वाला ज्यादा हे। जिकर घर जाथे, उकर घर 50 के जगह 100 देने वाला अधिकांश मिलथे भाई। अब पी खा तो डलेन। डलेन। अब पैसा कौड़ी कतना बचिस हे, थोड़ा घरो तरफ अबे, हाँ? साले, हाँ? स्कीम ला मैं बताएं, अब पैसा कौड़ी के बात करथस बे। देख भाई, बात हो रहिस यार, ते में पीबो खाबो, बाकी पैसा ल बांटबो के बातचीत होइस भाई। देख भाई, हाँ। पियाए हंव, खवाए हंव, हर चीज करे हंव। आ, त घर में डौकी लेके कैसे करही बेटा? त बेटा, पिए खाए के नाम से ते कमा नहीं यार, वो तो साग भाजी बर देबे तबे नहीं यार। साले हा। हाँ। ज्यादा नहीं मिले भाई। हाँ? ए ले, तहीं रख ले 250 रुपया ला। 250 मैं रुपया रख ले। अब मैं तो रख लेता हूँ। बाकी ते रख ले। हाँ। हमर मन के काम ला चलते रहे। काली ये मोहल्ला में मंगे हन। काली जुआर फोकट पारा रहन जाबो। एक काम कर ना, आय? 50 ले दे। अरे यार, त काली जुआर जाबो पारा डहन। हाँ। अब वो ये पारा मत नहीं मंगना हे, हमन भग जाबो, नित गांव वाले मन ह कुदाक कुदाक मारही बेटा, हमर मुड़ी कान फूट जाही। चल भैया, हैं? एक काम करथन, हाँ? मोरो फूल चुकी असन डौकी हे, हाँ। देखत होही भाई। ले चले जयराम भैया, जयराम। काली से वो मोहल्ला जाबो। कैसे लगिस मोर स्कीम? हाँ यार, मानना पड़ही।